जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला मोर यूट्यूब चैनल पुष्पा ध्रुव सीजी ब्लॉग म आप मन के मैं बहुत बहुत स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, आप मन तो देखेच हो कल के ब्लॉग वीडियो म कि मैं ह अपन मइके आए हवं, अपन माँ के यहाँ आए हवं। तो आप मन ला मैं मिलाहूँ संगवारी हो मोर माँ से अउ मोर बाबूजी से। त एदे अभी मन तो एदे बइठे हवय। एदे, एह मोर अम्मा ए, एह मोर बाबूजी ए, अभी मन एदे बइठे हवय। अउ ए देखा, नाती नतनीन मन अति झन हेवय, यानी कि मोर भतीजा भतीजीन बहुत झन हवय। ए दे, एह छोटे नोनी ए, सबसे वाले, मतलब इंखर दुनों झन के ना नौ झन का हेवय, नतनीन अउ दू झन हेवय नाती, मतलब मोर भाई मन तीन झन होथे अउ हमन दो झन बहिनी होथन संगवारी हो। अउ मतलब पाँच झन के बहुत ज्यादा परिवार हवय। तो ए दे एखर होर्रा खवई चलत हेवय सागर के, ओ मोर भतीजा ए। अउ ए दे अभय के होर्रा खवई चलत हे। तो आप मन बिल्कुल मोर ब्लॉग वीडियो म बने रहो। आप मन ला मैं दिखाहूँ कि डोंगरीगढ़ म कहाँ पास हमर घर ह हवय तेन ला। अउ अभी हम दुकान में बइठे हवन ए दे, अउ ए बइठे हे तेन हा मोर भतीजिन हेवय, तेन हा लुकावत हेवय। अउ ए दे अभय के फिर से हो गे हेवय, आन गाँव म घला ए ह खेलथे बहुत एकदम से गेंद ला संगवारी हो, आप मन देख सकत हव। अउ ए वो गेंद खेलत हे, वह देखइया ए चश्मा वाले ह, हाँ, वो ह देखथे अउ ए ह गेंद खेलथे। खेलत हेवय ए दे गेंद। अउ ए दे स्नेहा हा खेलत हे, मोर बड़े भतीजिन ए, यानी कि छोटे भाई के बड़े बेटी ए, एहा भी फुग्गा खेलत हेवय। ए दे अभय ह गेंद खेलत हे बाहर म। आप मन ला बाद म दिखाबो बाहर के नजारा। हमन जस्ट ये पहाड़ के नीचे। आप मन देख सकत हव मोर मइके के नजारा कुछ ऐसे संगवारी हो। हम जस्ट ये पहाड़, बहुत बड़े पहाड़ हे, पहाड़ के ऊपर म मुनेश्वरी मंदिर हवय, अउ जस्ट नीचे म हवय इंखर घर ह। इंखर घर शेर भालू सब आथे सोए उआए ला, खाए पिए सब करे ला आथे। अउ इमन दिन भर देखत घला रहिथे शेर। आज मौसम बहुत खराब हवय, अउ आप मन देख सकत हव पूरा बादल ह छाए हुए हवय, अउ पानी ह घला गिरत हवय थोड़ा थोड़ा, बहुत नहीं गिरत हे, थोड़ा थोड़ा पानी ह गिरत हे। अउ मौसम ह जब खराब रहिथे ना, त गाँव आबे त अच्छा नहीं लगे संगवारी हो। अउ इहाँ आए बाद म ए दे नान नान लइका मन के कचर पचर हो गे हवय चालू, अति झगड़ा होथे दिन भर, मतलब ऐसे के, हाँ, ए दे हो गे ना। इखर तिवरा लुआई चलत हेवय, अभी तो तिवरा लुए ला चल दे हवय, अउ राहेर ह घला ए दे हवय, लेकिन दोपहर के टाइम पानी वानी ह चालू हो गे रहिस हेवय, तेन नाम से एला अभी ढक दे हवय ए दे। अउ इमन छोटे से दे बारी घला रखे हवय। अउ ए दे मतलब के बहुत पुराना घर हरे ह, बहुत पुराना हवय। हमन ला बहुत कन, मतलब चार पांच ठो सीढ़िया के नीचे उतरे ला पड़थे। अब ए दे इमन अभी बइठे हवय। अब ए पार अउ रहिथे, एक झन भैया ह इहाँ रहिथे, ए मेरा, अउ परछी है ना, बहुत बड़े हवय ए दे। त एमे तो परछी म मोर अम्मा अउ मोर बाबू बस मन एमे रंग सोथे भई, सियान ए उमन घर के, ते नाम से एमे रंग सोथे। अउ ए दे छोटे से बछिया हेवय, ओहू ह इखरे में कर रहिथे, आन में नहीं रहय, उखर मन में इखरे में रहिथे। अउ ए परछी ह बहुत बड़े हवय, मतलब मैं आप मन ला दिखाहूँ एमे रंग ले। ए दे, ए परछी ह अति लंबा हवय, इहाँ उहाँ ले पूरा, अउ परछीच म इमन गुजारा ला करथे, पूरा गुजारा इमन परछीच म इमन करथे। इमन रूम अंदर सोबे नहीं करय, चाहे ठंडा होवय, चाहे पानी के टाइम होवय, चाहे कुछ भी होवय, चाहे गर्मी होवय। हाँ, इमन ह ना नहीं या करय, वहीच में इमन गुजारा ला करथे। दे इमन अभी बइठे हे। ए दे मोर बाबू ह अभी ककवा म कोरत हेवय अपन मुड़ी ला। ए दे कोरत हेवय, ए दे। ए दुनों झन के तबीयत खराब हे, तेने नाम से मैं देखे ला आथंव। 2 महीना, 1 महीना में अइसे आ जाथंव। तो संगवारी हो, ए दे हमर गांव के हाई स्कूल। हाई स्कूल म बहुत यहाँ मतलब ना एमे आसपास म इहे बहुत लइका मन ह पढ़े ल आथे। अउ यहाँ बहुत अच्छा अच्छा नज़ारा यहाँ के, यहाँ ना पिकनिक स्थल भी हे संगवारी हो, देख सकत हव आप मन। अउ जतना भी गाड़ी घोड़ा म आए हे उमन सब पिकनिक वाले आवय। तो आप मन देखव कितना अच्छा हेवय नज़ारा ह। अउ मोर ले पहिली तो लइका मन पहुँच गे हेवय ओ मेरन खेले बर। तो आप बमलेश्वरी मंदिर ऊपर म हवय, पहाड़ के ऊपर म, लेकिन उहाँ तो नहीं जा सकंव, लेकिन यहीं तक मैं आप मन ला दिखाहूँ। अउ ये बाउंड्री के ऊपर हवय हमर घर, आप मन ला दिखतेच होही टीना वाले। अउ स्कूल के सामने म ए दे हवय झूला। तो लइका मन ए दे, जितना भी मोर भतीजा भतीजिन हे, ई मन अभी आ गे हवय ए दे झूला झूले बर। अउ ए बाहर ग्राउंड म जो दिखत हेवय ना, उमन सब मतलब छोटे छोटे गाँव, मतलब पारा परोस के गाँव के लइका मन हरे, जेन मन ह यहाँ कर क्रिकेट खेले बर आए हेवय। इमन ना हमेशा आथे कहिके बतात रहिन हेवय भाई। अउ ए दे इखर अभी चलत हेवय झूला झूलई ह। अउ दादू मन के, अभी नोनी मन के चलत हेवय ए दे झुलई। अउ महू झूले हव थोड़ा से, लेकिन मोला चकचकासी लगिस ना, तो मैं ह अभी उतर गे हव। ए दे इखर चलत हेवय भाई। चलो फिर आप मन ला दिखाथन। बड़ा देव के स्थापना घला होहे संगवारी हो, हमर गोंड़ समाज के यहाँ भवन घला बने हवय, ए दे सामुदायिक भवन बने हवय आदिवासी समाज के। तो आप मन देख सकत हव, ए पीछे म हवय तालाब। जितना भी यहाँ पिकनिक म आहे, ओमन ए दे हवय भैया मन ह। ए दे संगवारी हो, मोर बेटी मन संग मैं आ गे हवं अपन गांव के ए दे तालाब म। तो संगवारी हो, देख सकत हव आप मन, एह बहुत बड़े हवय एह। इमन बोलिस हेवय बुआ के, "चल न जाबो बुआ, चल न बुआ, जाबो, जाबो," कहिके बोलिन हे। त ए दे आ गे हमन, हमन ह नोनी मन संग। ए दे सृष्टि ह ना ज्यादा नइ रेंगे सकय, एला पाए हेवय। ज्योति ह पाए हे एला। कतका अच्छा लगत हेवय। मैं एथी बर नइ आ रहे हव, मतलब ना एक आध बार ऐसे कुछ आए हव, लेकिन अभी आए हव त मोला बहुत अच्छा लगत हेवय। देखे नोनी मन ह घला ए दे चालू हो गे हवय। ए दे सागर ह, नोनी ला नीचे उतार दे बेटा, गिर जाबे। अउ मस्त लगत हेवय भाई। हाँ, मोर दादू घला ए दे नाचत हे, अभय ह। अउ ए दे नोनी मन घला नाचत हेवय संगवारी हो, आप मन देख सकत हव, बहुत ही अच्छा लगत हेवय। हमन शाम के टाइम घूम के आ गे, ए दे नोनी मन अगुवा गे मोर ले। ए दे नेहा, हाय, नेहा नइ गे रहिस हवय, वो बड़े। ए दे मोर अम्मा बइठे हवय। ए दे ज्योति ह, ए दे मालकिन ह घला बइठे हे भाई अपन दुकान म। सब लइका मन भागिन हे, तभी दुनों झन बस हमन ह एकरे संग दुकान में हमन बइठे हवन। अब ए दे लइका मन भाग गे हवय, तब देखत हन दुनों झन खाई खा सकत हवन, कोई लइका नइ हे त। बाजार ले लाइस हेवय दे अभी भैया ह, प्याज भाजी लाए हेवय। अउ ए दे ह अंधना मढ़ा डरे हेवय दाल के। का का लाए हेवय बाजार ले नोनी? तोर पापा ह भाजी अउ भुंजी मछरी। हाँ, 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 हाँ। ए दे अब खाना बनाई के तैयारी चलही। तो ए दे बड़ा घला लाए हेवय बाजार ले। हाँ, का का लाने नोनी, का खउए वो? हैं? बड़ा लाए हे वो। हाँ, हाँ, हाँ। अब मिर्चा घला, त बड़ा मिर्चा ल खाही। हरा मटर ए। मिर्चा जैसे दिखत रहिस हवय। जेन म आदमी बैठथे, तेन म इमन खाना बनाथे संगवारी हो। देख सकत हा, हीटर ला ना रखे के नहीं रहिस हवय, मतलब कुर्सी टूट गिस हवय, तेन नाम से एक कुर्सी म रखिन हवय। ए दे बरा ला खाही नोनी। ए दे संगवारी हो, अब हमर बड़ा खवई चलही। ए दे लइका मन घला अब चालू हो गए अपन अपन ले। नहीं जानत रहे तब तक तो नहीं जानत रहिन हे, लेकिन ए दे अब चालू हो गए, एहू डहर ए दे अब आए लगी। तो संगवारी हो, आप मन तो आज हमर मन के देखेच होहा, कतका एंजॉय करे हन सब लइका बच्चा मन के साथ म। अउ इमन सब मोर भतीजा भतीजिन ए, मैं बता डारे हवं पहली भी वीडियो म आप मन ला। तो आप मन बिल्कुल मोर वीडियो ला फटाफट देखा और लाइक, शेयर और सब्सक्राइब बिल्कुल करा संगवारी हो। आप मन अपन मया दुलार बनाए रखिया। तो कल आप मन ला हम नया ब्लॉग वीडियो म मिलबो, तब तक के लिए राधे राधे।